बेटा गदाधर, बहुरिया नवा नवा हे रे, ओला मइके के सुरता आत होही। बजार अंग ले घुमा लानते त ओकरो मन हल्का लागतिस। ए दई, मोला लाज लागथे वो, ते घुमा लान दे। अब गा जोजवास का रे, अभी नवा नवा तोर संग में घूमही ते ह फोभी कि मोर संग में घूमही ते ह? दई, भौजी ले जाके कह दूं का तैयार होय बर? छोटू, रा, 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 मैं जाके कह देथों। तोर भौजी ये कह राखे कि मैं सो रही हूँ, कोई डिस्टर्ब मत करना, तेकर सेती मैं जाके उठाहां। ठीक है, लेकिन तुमन के संगे महूं जाहां घूमे बर। तोर भौजी ले पूछ लेबे, जाए बर कही त चल देबे, नहीं त नहीं। ठीक है, मैं भौजी ले मना डारहां, लेकिन ते मना झन करबे ना। दई, ओ दे भौजी आगे ना। बहू, ये का पहिने हस ओ? जा साड़ी ले बदल डार अउ चुंदी कान ले बढ़िया मजा के गथा डार, बाजार जइहा। यही ठीक है माँ जी, मेरे को यही कपड़ा कंफर्टेबल लगता है। ए दई, कपड़ा बदले बर टेबल सेबल का लागी हो? जा, जाके कमरा में बदल डार। ओ मेरे बाबू, माँ को समझाओ ना, मेरे को साड़ी पहनना अच्छा नहीं लगता है, मैं साड़ी नहीं पहनूंगी। कैसे कथस? साड़ी नहीं पहिनो कथस? देखही ते मन का कही? साड़ी ह हमर देश राज के संस्कृति ए, ते ह घर के इज्जत अस, अउ ते इसने घुरा मुड़ बाहर निकलबे त कैसे कही? हाँ भौजी, साड़ी तो पहिनेच बर लागही। हड़िया के मुहूं ल तो ढक्कन म तोप लेबे, मइनसे के मुहूं ल कामे तोपबे। तेकर ले तो मोर संगी मन अउ कमीना ए। देखत की कही, अदगल गगरी छलकत जाय, ना बहुरिया मलकत जाय, देख देख के देवर मन कुलकत जाय। हे भगवान, साड़ी के नाम से तो मेरा दम घुटने लगता है। इतनी गर्मी है और उस पर साड़ी, ना बाबू ना, ना, मेरे से नहीं होगा, मैं साड़ी नहीं पहन सकती। अच्छा ठीक है, दई ह मान जाथे त मोला कोई एतराज नहीं है, जाके ते दई ल मना डार। ए मेरे बाबू, मेरे सोना, मेरे लिए इतना नहीं कुछ कर सकते? तुम तो मेरा हर मांग को पूरा करने का दम भरते थे। ठीक है ना बेबी, मैं कुछ उपाय करत हूँ। छोटू। हाँ भैया। तोला हमर संग घूमे जाना है ना, त एक ठे काम करे बर परही। त तोला घुमाए ले जाबो। बता, बता भैया, का काम करे परही? तोला दई ला मनाना पड़ही। तोर भौजी ह सूट पहनही, साड़ी नहीं। ओकर का है भैया, मैं अभी जाके मना देथों। दई ओ दई, तोला एक ठन गोठ पूछूं? तोर तो रोज एक ठन गोठ रथे, का गोठ है बता? दई, भैदा अउ भौजी का रिश्ता होथे वो? अब गा भोकवा अस का रे, काबर पूछत हस? नहीं जानत हस दोनों झन के बिहाव होए तेला? दोनों झन पति पत्नी होथे, जाने? ते झूठ बोलत हस दई। झन बता, नहीं बताबे त का मैं नहीं जानहां? दोनों झन बई बहिनी होथे, जाने? मार रे भड़वा ला, किसे कथस रे? सच्ची दई, मैं अभीचे भौजी ला, भैदा ला, ये मोर बाबू, ये मोर सोना, कहा सुने हों जाने? अउ जानत हस दई, हमर मोहल्ला के माईलोग मन का का कहत रहिन तेला? का कहत रहिन? कुछ आने ताने तो नहीं कहत रहिन? सुनबे त तो जानबे। जतका माईलोगन मन नल करा जुरिया रहिन अउ कहत रहिन, ए बहिनी, ओकर नवा बहुरिया हर मोर ढकनी ओ, मोर ढकनी, मुड़ ल ढाके चलत हे। हमन देखे गे रहेन तो ओको रच मुड़ ल नइ उघारिस दई। तहाँ दूसर माईलोग कथे, खपल्ली दांत के होही, तेकरे बर तो मुड़ ढाके रथे, नितन कंटेरी होही कहत रहे। तो ओतका गोठ ल सुने तो तीसर जो माईलोगन रहिस तो वो कथे, अब गा बिट बिट कारी होही वो, तेकरे बर मुड़ ल हमेशा ढाके रथे जाने। अउ नितो निज बनत होही तो छोटे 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 चुंदी ल काटिस होही, तेकरे बर वो मुड़ ल ढाक के राखे हे अउ उघारिस नहीं। जानत हस दई, यहाँ तक कि ओमन कहत रहिन कि भौजी ला अबगा गंवार ए अउ अनपढ़ ए कहत रहिन, जाने? उसने का? रहा त बता दूं कि मोर बहुरिया किसे तेला। बहू, ए बहू। क्या है माँ जी? मैं साड़ी ढूंढ रही थी। ते पहिने हस ते कपड़ा तोला अच्छा लागथे ना? हाँ, ये तो एकदम फैंसी और कीमती ड्रेस है माँ जी। ठीक है, इला पहिन के बाजार चल दे, साड़ी ला भी रहन दे। देखे भैदा मोर कमाल।